अरे कि चोलिया छोट लैलो हे पहुना कि माजा मारही में तुरल पलंग के पटिया एकदम मिलता है कि के कारा से कही हम दिल के बतिया। अरे कि माजा मारही में कि माजा मारही में टूटल पलंग के पटिया कि के कारा से कही हम दिल के बतिया माजा मारही में तुरल पलंग के पटिया। मार दो ना भाई एकदम का नाम अरे ये तो चोलिया छोट भइल पहुना ओकरे पे आधारित बना कि चोलिया छोट लैलो हे पहुना कि माजा मारही में तुरल पलंग के पटिया। लाइन में पवन सिंह गाना गईले है कि चोलिया छोट भइल पहुना एकरा पे काफी विवाद भइल कि मतलब एगो पावर स्टार हो के विवाद तो हो कहीं के बा भाई। अभी प्लेने में रहता है आदमी या एक महीना के अंदर हत दे हो जाती है कैसे कारण तो बानू गाना में साफ तौर पर साल भर के बाद दोगुना हो गई साफ हो गई तू हो गई अश्लील है गाना साफ तौर पे एकरा में कोनो शक नहीं है। ई बताइए अगर पावर स्टार हो के एगो अगर ऐसा गाना कहे तो छोट कलाकार का कर ये हमनी के गाइब तो हमनी के रेले लगी हस बुझा तो नहीं कनु ओइजा ना नु पहुंचे हस ओइजा केहू पहुंचबे ना करी ओइजा केहू पहुंचबे ना करी हमनी के काम करे के होई नु तो इहे जोन कामवा कइले बिया जेकर नाम डिम्पल से ई हमनी के काम करे के रही तो लाख गो रुपयो लिही आ एकदम है बांध के हेता ना पकुल में सटा के कदम कि थोड़ा सा भी चीज ना लगे कौन सिंह कहीं भी बोल देते हैं नाजायज साली के मय कनी के इहे कर्म कांड बा कनी के मय कर्म कांड बा। तू छोट कलाकार होके कनी के तनी दही पहा ध दियो ना अरे यहाँ से नहीं करना है बाबू नीचे से करना बस ये तो कहाली बोल ले बनी हम कि टोटल छोटा कलाकार के नीचे दिखावे में टोटल एकनिए के हाथ बा। मेजू डायरेक्टर कि बड़े कलाकार के संगे इनको लोग पूरा एकदम ओपनियली हो जिए लोग कोनो दिक्कत नहीं खे अब पैसो ना मिली बस मैं चुझेबे इनको लोग काम होई लेकिन पैसो ना मिली हमनी के साला पैसो देव जा कमो ना करे सी बताओ भाई कि चोलिया छोट लैलो है जीजा जी ओमे जोन में हिट जोन इनको सीना बा वो सीना के देख के लोग इनकर काम करता टे माने जवन भी होके अगर उहे गानावा में हमारी चीज हमार ना हो कि तो तू हमार देखब ना देखब बिल्कुल ना देखी तो ये छोटा कलाकार आगे कैसे बढ़ी हन। अभी तू देखला खेसारी लाल यादव के आइल गाना तबला तबला 2 उ जमन लेडीज के टोटल अश्लीले के वीडियो बा पूरा एकदम तो कहे के मतलब बाटे कि उ चीज इनको लोग लौकता छोट कलाकार के इनको लोग कुछ नहीं खेले। मेजू डायरेक्टर के भेजो आर्या शर्मा के हैं तो उनका कहे लागी 1 महीना खेसारी जी के जाई तो एकदम अलग तौर पर भैया है वो है प्लान है टेकन 2 दिन ना लगी आ जाई। पवन सिंह का बढ़िया काम करके का है 1 महीना उनका के प्रोजेक्ट छोड़ी हम तो वैसा चीज ना करे जो खेसारी पवन के करे हैं एक दिन में 24 घंटा 48 घंटा में बस तो इनको लोग सबसे भोजपुरी के बिगाड़े वाला में अपन टीम भी है। कोई भी कलाकार है कोई भी राइटर है कोई भी म्यूजिक डायरेक्टर है कोई भी मॉडल है कोई भी वीडियो डायरेक्टर है। क्या लगता है अगर छोटा कलाकार ये गाना गाया रहता मतलब चोलिया छोट लैला पहुना तो ये गाना के स्ट्राइक मार के उड़ा दिया जाए कि उड़ा दियल जो कुछ एक रिस्पांस ना मिली गाना फ्लॉप हो जाए गाना फ्लॉप सुजीत करे केहू सुनबे ना करते स्ट्राइक के मारी तो सुनबे ना करी तो गाना आइल ओही दिन तो हम कहनी कि भैया तो गाना हमने के जेपी भैया के कोई गाना है ये बताइए राउर मतलब अनुभव का बताता अगर बड़ कलाकार ऐसन गई हन तो छोट कलाकार कैसन गई क्या यही पर रोक लगता है कि जतियाता नहीं गाना अश्लील नहीं गाना है उनको लोग अश्लील चली हमनी के जतियाता ना चली। बिहार सरकार को नोटिस भी जारी कैले लिया लेकिन फिर भी कोनो फिर भी होई कहे ना महाराज पवने सिंह पे पहले दमज के कार्रवाई करस तबे न छोटा कलाकार उड़ रही हैं नोटिस जारी भइला है फिर पवन सिंह का अश्लील गाना आई बताई बोला ही बा। अब हमनी के 10-10 गो जतियाता गाना कोई के धइले बनी जा आप पैसा लगा के 2-2 लाख रुपया हमनी के कहिए लोग कि गाना नहीं के छोड़े के तो हमनी के कहाँ जाई जा बोला हमने के जतियाता गाना गावन जे तो कर में कहां तो अश्लील देखले बड़ा। देखिए बिहार सरकार का कहना है कि आप जातिवाद गाइए लेकिन किसी जाति को ठोस मत पहुंचाइए। वो तो काम हम कबो नहीं कइले तो हम लोग के पता बाटे कि अहिरान हई हमें तो पसवान हऊ हमें तो चमरा लेकिन काफी अहिरान समाज में देखने को मिलता है डायरेक्टली बोलता है कि सब कुछ हम ही है जो भी है वो वही से अनुकूल कहत नहीं कि जहां ई कुल जाने लो तहां ई सोचल लो हमारे राज बा यही सुन दमज के रेलाई हो गुलाटे की हाली पावर लो गुलाटे नु